गाना बनाए में काकर गलती या सुने वाला मन के गलती? गाना बनना कितना सही है और कितना गलत है, ये आप दर्शक के ऊपर ही डिपेंड करथे, आप दर्शक के ऊपर ही निर्भर करथे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अगर आप मन मोर चैनल ला देखत हो या देखत रहिथो, तो आप मन मोर पिछले वीडियो में देखे हो कि अभी छत्तीसगढ़ में जो है, अश्लील गाना के जो दौर चलत है और अश्लील गाना में जो विरोध प्रदर्शन करत है, तो कल हाल ही में जो वीडियो में देखे हो, सिविल लाइन थाना में छत्तीसगढ़ी कलाकार मन हा, बहुत से ऐसे बड़े कलाकार मन, जिकर मन के समाज में एक नाम है, जैसे मीरा अली साहब, उर्वशी साहू मैम, ये सब मन हा विरोध दर्ज कराइस हे अश्लील गाना बर। छत्तीसगढ़ी में अश्लील गाना नहीं बनना चाहिए। लेकिन एक चीज़ है कि ये अश्लील गाना बनाए में काकर गलती या सुने वाला मन के गलती? तो मोर एक राय रही, मैं मोर अपन पर्सनल राय आप ला बतात हूँ कि जब छत्तीसगढ़ी में या छत्तीसगढ़ी में अश्लील गाना जब बनथे, तो लोग मन ही सुनथे, आप दर्शक ही वो गाना ला सुनथो। तो जो अगर एक बात मैं आप ला साझा करना चाहूँ, अगर आप सुनहू ही नहीं तो वो बनाही कैसे? और दूसरा चीज, पहला चीज ये हो गया। और दूसरा चीज ये है कि व्यूज बढ़त हे, ओमन बनात जात हे, ओमन ला प्रॉफिट पहुँचत जात हे, डिमांड आत हे, एकर कारण ओमन बनात हे। तो ये कहीं ना कहीं समाज ला, समाज के युवा पीढ़ी ला बर्बाद करत हे या ओकर मन के सोच ला बर्बाद करत हे। खैर, ये बात तो सब होगे कि अश्लील गाना बनना कितना सही है और कितना गलत है, ये आप दर्शक के ऊपर ही डिपेंड करथे, आप दर्शक के ऊपर ही निर्भर करथे। आप मन ला अपन कमेंट के माध्यम से आप मन अपन बता सकथो कि अश्लील गाना बनाना सही है कि नहीं है, या विरोध होना चाहिए कि नहीं होना चाहिए, काबर कि सुनने वाला भी आप दर्शक हो। तो ये तो होइस हम छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के बात। लेकिन बात करबो भोजपुरी सिनेमा में, तो भोजपुरी सिनेमा में पहले भी बहुत पारिवारिक गाना बनत रहिस हे, पारिवारिक पिक्चर, बहुत अच्छा अच्छा कंटेंट बनत रहिस हे। लेकिन वहाँ पर जब अश्लील गाना के, अश्लीलता के जो कंटेंट बनना चालू होइस, ओकर बाद से आज तक कोई विरोध प्रदर्शन वहाँ पर नहीं होए हे। जेकर आज आप भोजपुरी सिनेमा ल देख सकते हो, भोजपुरी सिनेमा ला आज लोग देखथे कि यहाँ तो अश्लील गाना बनथे, लेकिन छत्तीसगढ़ में ऐसे नहीं है। छत्तीसगढ़ में बहुत अच्छा सुघर सुघर गाना बने हवय, जेला आप सुनथो। तो ये विरोध जताना कौन सा हद तक सही है या गलत है, या अपन कमेंट के माध्यम से अपन राय व्यक्त कर सकते हो। और दूसरा चीज, ये खाली छत्तीसगढ़ के बात है या भोजपुरी सिनेमा की बात नहीं है। आप मन एक लेट नाइट शो, ग्रेट लेट नाइट शो देखे हो, जेमा माता पिता के ऊपर टिप्पणी करत दिखत रहिस हे वहाँ के जो कलाकार मन हा, वहाँ के जो आर्टिस्ट मन हा। तो ये खाली छत्तीसगढ़ के बात नहीं है, अश्लीलता दर्शक सुनत हे तो अश्लीलता वो प्रोड्यूसर, वो निर्माता, वो कंपनी ह बनात हे, ओमन ला व्यूज पहुँचात हे और ओमा कमात हे, अर्निंग करत हे। तो ये आपके सोच के ऊपर डिपेंड करथे, आपके व्यक्तित्व के ऊपर डिपेंड करथे कि अश्लील गाना सुनना चाहिए। अगर सुनहू तो गाना प्रमोट होही, अगर सुनहू तो कंपनी ला फायदा होही, वो संबंधित जो कंपनी ह बनाथे वो गाना ला, या जो सिंगर मन या तमाम ऐसे कलाकार मन बनाथे। काबर कि अभी जो विरोध प्रदर्शन होए, वही कलाकार हे जो मन ह छत्तीसगढ़ के एक बड़े समाज, छत्तीसगढ़ी समाज में ओकर मन के एक बड़े नाम हवे। मीर अली मीर साहब एक बड़े कवि हवे, छत्तीसगढ़ी क्रांति सेना के प्रदेश उपाध्यक्ष उपस्थित रहिस हे सिविल लाइन थाना में। ऐसे सब झन विरोध करे। तो आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, आप मन नीचे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर सकथो अश्लीलता के ऊपर, अश्लीलता गाना बनना चाहिए कि नहीं बनना चाहिए। और अगर आप ला कोनो भी प्रश्न हवे हमर सीजी नेटवर्क से, तो आप मन हमन ला प्रश्न कर सकथो। और ऐसी ही स्टोरी मैं अउ कवर करत रहूँ, आप मन के लिए लावत रहूँ। तब तक ले बने रहो सीजी नेटवर्क के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।